सेम नाला ओवरफ्लो होने से एक किसान की तीन एकड़ धान की फसल बर्बाद हो गई है और उसने सरकार से मुआवजे की मांग की है गुरदासपुर जिले के कहानुवान ब्लॉक के गांवों में हजारों एकड़ धान की फसल बर्बाद होने से किसानों को काफी परेशानियों का सामना करना पड़ रहा है किसानों के चेहरे मुरझाए हुए हैं इस मौके पर नानोवाल जिदर निवासी कुलदीप सिंह ने बताया कि कहानुवान में सेम नाला ओवरफ्लो होने से उनकी धान की फसल पूरी तरह से खराब हो गई है जिससे उनकी धान की फसल जो पूरी तरह से तैयार थी और सेम नाले में अधिक पानी होने के कारण फसल पूरी तरह से पीली पड़ गई और पूरी तरह से खराब हो गई जिसे ट्रैक्टर से जोत दिया गया उन्होंने बताया कि उनकी फसल को तीन लाख रुपए का नुकसान हुआ है उन्होंने पंजाब सरकार से तुरंत गुरदोरी करवाने और फसल का मुआवजा देने की अपील की है कहानुवान से सुखविंदर सिंह कुकी की विशेष रिपोर्ट ਐ ਰਾਜੀ ਜਲਦੀਪ ਸਿੰਘ ਜੀ ਇਹ ਨੰਨ ਵਾਲੀ ਜਿੰਦਰ ਇਹ ਰਤਵਾ ਹੈਗਾ ਕੋਟ ਖਾਲਸਾ ਮਹਾਮੱਜਾ ਦੇ ਰਾਜਪੁਰੇ ਵਾਲੇ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ 2.3 ਲੱਖ ਦਾ ਛਾਲ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਆਇਆ ਕੋਈ ਮੌਜਾ ਜੀ ਤਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆਇਆ ਜੀ ਰਾਜਪੁਰੇ ਕੋਟ ਕੋਟ ਵਾਲਾ ਪਟਵਾਰੀ ਆਇਆ ਸੀ ਉਹ ਕਰਜਾ ਕਰਦੋੜੀ ਜਾਂ ਰਾਜਪੁਰੇ ਆ ਉਹ ਨਹੀਂ ਟਕਰਾਇਆ ਤੇ ਕਿੰਨਾ ਕੁ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਗਿਆ ਤੁਹਾਡਾ 2.3 ਲੱਖ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਤੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸਰਕਾਰ ਅਕਿ ਸਰਕਾਰ ਦੇ ਇਹ ਪੀੜ ਕਰਦੇ ਜੀ ਮੌਜਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ